नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। एगो भोजपुरी में एगो ऐसन यूट्यूबर बा खेसारी लाल के नाजायज सार कि जवन दिन भर पवन सिंह के फेरे में रहेला। ओकर जीजा जी बढ़िया जवन जवन काम करलन ओकर पूरा एकदम खूब बड़ाई करी। आ जैसे ही एगो पवन सिंह में कोनो नुकुम निकल जाई तो उनकरा बारे में एकदम पूरा शिकायत। का जानू पवन सिंह एकर का बिगड़ले बड़न कि एकर बहिन के का बिगड़ले बड़न कि एकर माई के का बिगड़ले बड़न, हमरा कुछ बुझाते नहीं खे। इस साला सुधरते नहीं खे। ऊ नाजायज सार से हम ये कहम कि अरे सार बड़का जीजा जी के फेरा छोड़ दे। वो कहे से कि स्टार हवन, कौनो गाना गा दिया वो अमर हो जाई। तू अपन जीजा जी के बारे में सोच, ठीक बा? आगे से ध्यान रख, मतलब पवन सिंह के फेरा में पड़बे तो तोरा बहुत बुरा होई, बता देते हैं। तो भाई लोग ये वीडियो के इतना शेयर कर जा कि खेसारी लाल के नाजायज सार मऊगाहवा पांडे भिरी ये वीडियो पहुंच जाए। कैसा हूँ?